पता ना दीदी जी कहाँ गोल बनी अभी तक ले आई नहीं ना तो कितना अच्छा लगेला जब बैठ के हमनी के दोनों गोतनी बात करी ना जाता। आ कहाँ जाइए घर से कहीं जाए के नहीं के घरवे में ना बात करे के बा हंसे के बोले के बा। पता ना कहाँ दीदी जी रह गई। तू हे जा आके बैठल आई हे राम ये बाहर दू ना तू तनी बाग दीदी जी रो गजीब करना ही फूलवा गिरल बा ना उहे ह। अब कितना तार चूड़िया अच्छा लगेला हो हमरा के तनी ना ई ना करेली नु त हां गोतिनिया के तनी चूड़ी ले ले त ई खाली अपन का दीदी जी जाना तनी ई चूड़ी ना हमर शादी में के ह। शादी में के शादी के हमर चूड़ी माई देले रहे। अच्छा शादी में के ह अब नहीं है ऐसन चूड़ी कितना ले ली हो जाई त पहन ली तो जब देखो तब पर ऊपर निहारे ले हमारा भी हो गइल हो देखा एकदम सेम होता। दूसर हम रौरा के चूड़ी दे देम ई मत लिखा से कि ई जानता नहीं रौ देवर के ई सुहा के निशानी न हो रो रो फुसला के कसम फुसला के ले ली चूड़िया कितना अच्छा लगता आई छी मेरा साथ में आ कनी नु आ देवर कहां गइला। अरे गई लोग हम कहीं खेले का बात बा आज देवर पे बड़ा टूटल बानी ना तो नीति में कपड़ा फींचे के बाटे सरफ हम देखिए खुद सास फुलाला ही तना पे हे जैसे हे जतर का दीदी जी जान तनी पहले से कमजोर ना हो गइल बानी। हां तो ई पहले हमर शरीर रहे तना वही में की जले वाला आदमी बारन के तना आज दवाई सुई ना करावेली। अरे कराई ना कहते ना करावत त परेशान हो जा अपने में आई के दिन बैठी दे बड़ा ढेर दिन पे आज बनी है का कर गोई रही तनी पान खाए तनी कनी के पान खाए रोहु पान ए घरी खाई ना त का बोल आदमी ना खलन की ए घरी जाना तनी कैंसर होता पान ले गुटका ले ए घरी पान माना बाटे यार पान खातनी ऐसे तो देवर बाबा के छोड़ा देल बनी दीदी तन देवर जी के हाथ में देखना मेहंदी में नाम लिखल बा तनी हाथ हाथ तनी दिखाई तो हम लोग खासा ये मेहंदी उठ कर निहार कर दिखाई हम लोग के कहां के गोल लिखल बा बाप रे बाप का लिखल ये का लिखल बा इंग्लिश हमरा ना पढ़ल तू पढ़ल हो इंग्लिश उगेंदर सुमित्रा बाप रे बाप मियां बीवी के नाम हाथ पर चला था लिखवा के हमनी के कैसन में जे ई जो हमार मरद कैसन में त हमार नाम ना लिखाला देख ल नाम के ना लड़की के नाम लिखवाले बन देवर जी अभी तक शादियो नहीं भइला लड़की के नाम लिखवा लेल बनी छोड़ा ना उ कुल का पूछले बाबूजा झूठ सा का के कोर नाम छपा भौजाइए के पान छपल में हैरान जो भवन अच्छा और भौजी के नाम हम कहतन बड़ी प्यार रहेला और भौजी में रहुआ में तब का तो कैसे हमनी देवर बबुआ मिल जती खाना खा ले लो जा बनावल जी काम ना बनाई जे तो खाइन जाऊ पासे बानी जाए ही तरी तो खाना नहीं खो खले ना जी अभी जाते हैं बनावल जी थोड़ा देर में एगो हमार भौजाई बाई की हम ही खाना बनावत दे बना भौजाई के हां रोवा तब का ही बतावा ना उनका ना करे के चाहिए रोवा ले बनवाई ना खाना अब काहे खातिर आई देवर भौजाई में तो प्यार बतम नु प्यार होला यही से तो देवर से काम करवावल जाला कैसन बानी जी तो भौजाई के खाना बना बना के हाथ बटावे का बा छोटकी खाना बना के भौजाई के दीना हमनी के देवर बनता हमनी के हमरा देवर के मांगी ना ठीक नहीं था आय रजवा दलो ठीक है जाए भौजाई बुलाओ तो झाड़ू लगा के हां हां एकदम मालिश कर देन तनी भौजाई के हमनी के देवर बाबू बन जे त केतना मान जे तन मुहा पे हां ई ठीक कहला हनी जा कैसे तब तो ठीक बानी दीदी केतना बढ़िया बा कि भौजाई आराम करत या देवर काम करत वो सही हमनी हो एगो छटका बन देवर बाबू कुरु से सही काम करवाई जा आज हमहु करवाई जाता दी आज तू सुन ना ऐसे करी है हम मन किनियो बर्तन माजे त रहम त कल पे न त हम काम माजे वाला बर्तन देब आ तू खाना बनात रह तो खाना वाला तू बने चाहे गोबर पाथे वाला दे दी का करियन हुए उनके ले करवाए के कैसे उ करेला न ओकन देख दो उन ठीक बारन देवर ओकर कितना ये काम आर हावेले त कोनो छुके काम ना करेले उहे काम करेला ठीक बात है दीदी आज हमनी के देवर हमनी न वहां से खाना बनवाई खाना बहला पिछला कम तबीयत ठीक नहीं खे आ बनवाई हम जा तनी देखो तनी कहां बानी वहां के हां जा ठीक है आज जल्दी आई रहो
हाँ जा तनी कपड़ा पसर ले बानी तनी हटा दी घाम में जर जाई हमार लुगावा आवा तो इनु देवर बबुआ काम खूब करवाई हम जानी गनी नु देख उ कैसन भौजाई बिया त उ कैसन देवर बा त भौजाई ले काम ना करवावे देला भौजाई से हम उहे काम करेला त हम वही तरीका काम करू चा करी क्या हम बड़न देवर जी काम करवाओ त किना हम नहीं इच्छु के काम कर जा तनी बहाना एगो करम का छा के यही तरी सुते आ तो देवर बबुआ न तो वही तरी हम करम देवर बबुआ हमारे एकदम तबीयत खराब बयाने त सुते जाता तनी सूत लिया तनी आराम कर ले मजे हे आई सुतल बहुत नहीं खाना तो आई देवर बबुआ जी का हो गया हो देखी ना बुखार लागल बा कपड़ा दर्द करता खूब है गोड़ा टराई देखो तो नहीं है का भइल बा गोड़ा दवाई नहीं लटे दवाई के लिए हुए खाना बना बटे कि नहीं के बना कपड़ा खूब का जन हम तो देखम ना बनी छोटकी कहत रहे दीदी हम खाना बना देता नहीं हमर बहुत बुखार लागल बटे तन अभी तो देखला 2 घंटा पहले ठीक रह लाडू माने हम ठीक रहनी रो देखे में ला त हम ठीक बनी तन जाई दवाई ले आई पैसा हमरा के नहीं खे तारा के हमारे बाटे के पैसा बाटे ना रो के देला नहीं 500 रुपया का कहला हनी अरे 500 रुपया उठ गइल देवर जी देखी ना होई का भइल बतन दबा दी तार हाथवा तो ठंडा लागत है भीतरे बुखार बाटे का हां भीतर बुखार बाटे खाना में बनल बाटे कि नहीं खे बनल अभी आई देखो तनी कटा गुला कह तनी बहाना हम कर तनी दे तनी हां बुखारवा से कटा गुलाटे जा तनी हम सुते दे करते हैं लोग टंकी करती है कि क्या करती है देखी तो वो कहाँ वही की जानी अंदर से खाना मांगी तो चलो जा एगो बहाना कहनी वही तरी काम करवाई जा कहाँ के ज्यादा कम से कम हमारा हाथवा इतर दवानी ना इहो आराम मिलल अब जतनी अब बोड़ी में गोइठा कसम न त कम दे और जी कपड़ा दर कता तन ले जा चल ठीक हो तन छुटकी के है बताव आ जाओ तो देवर जी न ऐसन बहाना करम कि वहाँ के सारा घर के झाड़ू पोछा लगा के फिट करते आवते हो हम बढ़ जाता मन मार के अपने आइम तो को हम कुछ का करते जी का बैठ के चलो तो नहीं खाना दो उनका तबीयत खराब हुए के करता बोलत नहीं खे का बोली जी का है तोरो तबीयत खराब होल का ना जी तबीयत खराब नहीं के का हाँ। कही तो चलो तनी खाना दो ठीक बा बनल बाटे न कि नहीं के बनल खाना नहीं के बनल जी अभी खाना नहीं के बनल ना का करते रहो कभी से अरे तो कोई से खाना बनाई बताई रौरा नहीं के पता कि हमरे गाँव में जान तो नहीं का बोल बा घटना बोल बड़ू का भइल बाटे पाट टूटल बाटे देखिए हमरा से मजाक उतने करी जितना अच्छा लगे हमरा से मजाक मत करी थोड़ा सा भी बताओ का भइल बाटे हम अब जब गई रही ना बराती बगला में जाते रही खाना खाए लंगटुआ के बाबूजी मर गई बड़ा वो हमें बड़का पापा लगता अब बताई रहो रे सुन के कितना मन में तकलीफ बा दुख बा यही लोग कुछ काम नहीं की कोई सब काम से ही पड़ल बा यही लो तन से सुन ले बन तो मन में दुख बा अब रहो रे बताई हम कैसे काम करी जो मन में दुख बा तकलीफ बा ऐसन ऐसन बात सुन लेनी तो कैसे हमरा मन लगी खाना बनाने में ऐसन सब बात के सुन के तो कोई के ना मन लगी खाना के को तो नहीं घुट पानी नहीं की पियले आ दीदी जी के देखते भाई कि तबीयत कितना खराब पड़ गया अभी तुरंत दे हाथ दबा के आइला दियो चलो जा तब का करल ले जाई जौने बुझाए तौने बना के खा ली ठीक है बाटे जाई आ सुनी हां बोला बैठी बताओ तनी देखी कगो आदमी बन जा अब देखी कितना दुख पड़ल बउए लेकिन पेट ऐसा चंडा लगी मानबे ना करे मांगबे करी इतनी चाहत ना खइबे कर जाए बनाओ के तो इच्छा नहीं के 3 आदमी बन जा
2 गिलास चावल ले लेम, 2 गिलास चावल में 4 गिलास पानी डाल देम आ डाल के कुकर में बैठा देम आ फिर हो जाई ना तो इतना दाल पानी नीमक आ टमाटर मिर्चाई वही में काट के आ दाल बना देम आ वही में ना मन करी तो वही में आलू डाल देम, चोखा हो जाई। दलिया में? हाँ दलिया में डाल देम, चोखा हो जाई। हाँ ठीक है चाहिए, जल्दी बनाए। आहा का बहाना कैले बानी। हाँ हमार कहे के बाबूजी मरे जस बड़का बाबूजी मरे जस भगवान मत कर से हे भगवान हमार खानदान परिवार लाखों बरिस के अर्दुआई होके जियो, भगवान मत कर। कहा अब देखो तनी दीदी का करत एखनी के ऐसा हो गइल कि दोनों के एके बार पड़ गइल। एगो कहती कि हमारा गोड़ दुखाता टे बुखार लगता, एगो कहती कि हमारे चाचा बाबू कान के करछुम संग कहती कि क्या मरत सुखल सुखल ले लेके उठावा ना, हमारा बुझाता नहीं कि सुखल बाकी भिजल बा, कैसे खाना बनी कि ना बनी। छोटकी छोटकी सूख गुलो कि बड़का बड़का ना सुखल हो कि बड़का काड़ा लगाता तो सुखल बा, काड़ा लगाता तो भिजल होगी कहे ना। वो दिखा ले गिलका कि हाली हाली धरी छोटका छोटका चल के बनाई एखनी के खियाई इहे ना कुल बाटे। कहाँ कहाँ कुल सामानो धैल बड़ी सन उतरना हाथ जरूरत है खाए बनता है हाथ जोर आई बुझाते नहीं कहाँ कहाँ धैले बड़ी सन। रुक जा मैं ही करी उतार देते नहीं हाथ तो जोरबे करी कुल हाथ हो तो जरा के रखवाती हो सन सब बन बाटे ना। का हो सतंदर? का हो का कर दल? अरे खाए बनावते ओपन के देखत रह तबियत तर हो या लगन मर्दे। अरे का करबे ओ के तबियत खराब बाटे। वो कहती कि तनी हमारे के कर तो ओ जिगेवा मर गुल बड़न मर गुल के का ओकरा गांव में आदमी एगो मर गुल बड़न कहती है। तो बोलना हो का? अरे वही चिंता फिक्र में तो कुल डूबल बड़ी सन त कहनी कि डूबल सन त हम खाना बना देतनी कहते सकी जाई रहुए खाना बनाई तब का करबो बनावे के त परबे न करी तो परबे करी। हां तो उहे बात बाटे जमलो देखी हमरे की करबे का बनाए का कहत रहा कुछ का ना हो तारा के का कहत बनावे अब तो बनावे के परबे करी ना बने को तो खइबे कैसे ना तो उहे बात न बाटे। कनी घूम फिर चल एक दिन आई रही तो तू ना रह तुम ना चल बड़ी के लोग खाना बना देने जाते हो कहीं के बोला ली है कम ना किया भाई से पानी कर आज घर अरे का दवाई लिए लेबो। हां दवाई चाहते हैं लिया ही ठीक बा। चलो ठीक बा। हां सारा रख दी हाथ बनी बोलाई ओकनी के खाए खातिर जे धो देले छोटा जाम ए दीदी जानो तनी बरारी मिलल बा का बरारी कहता नहीं जौन सोचले रहेंगे तौन होता तीवर जी खाना बनाओ तनी ई बता सही में सही में ऐसा बहाना कोई नहीं ना आ कोनी के 3 आदमी के बना दे। बताओ जिंदगी खाना में बनाओ तुम देवती ये तो सोचले रहन जे त खाना कब बना के हमनी के देश ओ खाए बेटावा पहली बार खाना बनाओ तोरा कैसे बनाओ तो ये और तो बुझा दे हम बता दे रही कि 2 गिलास चावल में 4 गिलास पानी ले लेम कुकर में आ कुकर में दाल बिठा के 4 आलू डाल ई दे। हो बता देलु चला जा खा ला जा बन गेल देवजी। हां सतड़ हो जा दोनों जन। अरे वो हंसत जे गांव से फोन आई रहे हमर माई के तो उ तनी लइका भइल बा ना हमर दीदिया के यही से हंसतन जाय का तबियत में खराब रहे देखत मने अपन बहिन के सुनम मने बड़ी में भइल लइका भइल त हम ना कुछ कहम त हां ये तनी खुश रहम खाए के बन लो सत हो जगह ना ना ऐसा बात नहीं है जी। लगता कि एक दिन खाना का बना ले लगता कि पूरा दिन बना देनी रोरा। तो चला जा तब खा ला जा चली के दीदी का बनीला है जौन कहला तेन बना देल बानी दाल बच्चो खा। हां चली का वही में डाल देल रही सब कुछ वही में डाल देल रही तो ही ना कहला कि सब कुछ वही में डाल दिया ठीक चली है। ना काढ़ी हम आवत नहीं काढ़ी आके काढ़ खा जा ठीक बटे ना दूगो छिपा में काढ़ी देम ना त एक कहूं में काढ़ देम दुनो आदमी के काढ़ के खाई जाए लेकिन माने के बाद का हमनी के भौजाई बनी जाए जौन चाह जल्दी तौने करे ना जाए चले का तंती